kaisa violence khaina naika কিন্তু আরো খাইমালিয়া চিনি টিপ্রাসার যত থানসান বাঙ্গে যত নাইসমলাই জাগে আরো জায়গা বড় নষ্ট খাইমালিয়া তাং মালে তাङि বড় অবা হাইকেন খানা ফার্স্ট পয়লাসে নগমানি थांनायाव চিনি ও 1 তারিখে কাইসা প্রোগ্রাম TISF नि পূর্বদুলমা কমিটি হল হ্যাঁ আরো জায়গাও যে বড়নি কাইসা মালাইমু পান্ডা বা সিনলাইমু পান্ডা আ খাইমানি বিসিংতি তামখা হঠাৎ করে 2 তারিখ মিয়া 2 তারিখে বড় কলেজে থাंलायखा আরো কাইসা গ্রুপ ডি টিপ্রাসানো বনো কাইসা ফর্ম নতুই জেরক্স খাইদান বাঙ্গিসা অবনো বুতু খালাই অরিপরিক মানে ডাকা চপা রিই বনো ওকো জেরক্স খাই দিয়া হিনি হিংকা হিমানি বিসিংতি বনো তালারি চবরিকা রুমনো চবরিকা কে চিনি টিপ্রাসাবা নগই তংমালিয়া তাং বনো অবা হাইকে খলা মাসে আবো হঠাৎ করে ABP ni কিছুটা চরাই দङरो বকুম কলক বা ওয়ানসারুনি বরক তাম খাইখা চিনি টিপ্রাসানা আর হইতেকে বুলাই তুলাই জান বাগি বরক বাতাইখা চিনি বরন দাকারিকা সপারিকা রিমানি পরে অবা হাইকে নষ্ট খাইমান পরে তামখা বরন কপ্লাই না নাই তিনি বো হাই হাই অবা হাইগনখা কিন্তু চিনি টিপ্রাসার ন সাথা কাইকা র 70% টিপ্রাসা তাই 30% সে বকুম কলক স্টুডেন্ট আর জায়গা বড় ইলিগেল ভাবে কে বরন কালেকশন খাই দেশ नि बांगि रां हाजार रां खलै चालायदों अब हायखौनो चिनि बरनो रेकिं खालायदों ओंखाय ताबो नगै साइबांखा चिनि जे ताबो टिप्रामथा सं ताबो जे थानसा हिनि तंगन जरा सं बरनो जे TISF no खानांगै बरनो जे चुंबो नगै टिप्रासांगै चिनि भविष्यतनि लामा अन्धकार नाय अब हायखले नि चुंबो तंमया कौक साना मुजब से चुंग नासाया अब हायखसे चुंनो खायजागै दं आबन बांगि फायदि जों थानसांलायसिनाय टिप्रासारनो अबा हायके अरे परे खायजाकमा जों बखा सैलिया आगामी दिनाव जों तलाव थांखाके तैबो जों तलाव कुलुकनाय आबन बांगे जों तमुनो अबनो काहामके जे ओ खायनाय दापा सपा खायनाय जे वानसा आबनो एरेस्ट मा खायनाय एरेस्ट खायि आ जागानि बनो सस्पेंड मा खायनाय सस्पेंड खायि आरो कलेजनि टिक्ले मार होनाय जदि से टिक्ले रियाका आगामी दिनाव तैबो कतरके सारा टिप्रासा शुधु TISF या टिप्रा रायजोनि टिप्रासा थानसांनायाव फरां तैसानाय आबोसो जोंनायो जास्ति रिनांथ आबनो कुनो जातिगत दांगा थांथांथ आरो जागाव कलेज स्टुडेंट आरो जागाव बुलाय तलाय उनका तान मागे बायरेन फादानि जे खलाय दनाय बुकुम कलगले फाय आरो उखुनाना आबोसो बेलायचिन खादोमन कौ आबन मागे सारा टिप्रासारा अचिन तिनिनि बिदिरना नाय नरा बेलाय खासि साना जरांखा कैमरा करो कैमरा करो मोबाइल मत करो मोबाइल कत करो मोबाइल मत करो ना मोबाइल लिया सब दोन लिया वीडियो रिलेक्ट वीडियो बंद